प्रेमी भक्तों, जब पार्वती की माँ मैनावंती ने वहां की नारियों से ऐसा वृत्तांत सुना, भोलेनाथ के भिन्न भिन्न रूप जाने और समझे, तो प्रेमी सज्जनों, हिमराजा से किस प्रकार से शिकायत करती है कि ये तो शमशान का वासी है, ये राजा नहीं है, ये तो नंगा है, भिखमंगा है, इसके गल में नाग पड़े हैं, हाथ में डमरू ले रहा है, कोई लगता है कोई नाचने गाने वाला है। क्या कहने लगी हिमराजा से कि मेरी बेटी की उम्र नदान, नदान, मैं क्यों कर ब्याह दूं भोले को? मेरी गौरा की उम्र नदान, ओ नदान, मैं क्यों कर ब्याह दूं भोले को? क्या बात है! हाँ, हाँ, हाँ। और कहने लगी, हे प्राणनाथ, अब भी समय है, मेरी बेटी को आप डूबने से बचा लीजिए। कैसे? मेरी बेटी का रूप सवाया है, यूं तो एकदम नाथ बताया है। म्हारा बैठे, म्हारा बैठे रे नहीं मिजान, हो मिजान, मैं क्यों कर ब्याह दूं भोले को रे, मेरी लाडो की उम्र नदान, हो नदान, मैं क्यों कर ब्याह दूं भोले को। मैनावंती की बात सुनकर राजा हिमांचल भी एकदम से अचंभे में पड़ जाते हैं और गौर से मैनावंती की बातें सुनने लगते हैं। कैसे? उसके गल में सरप रे गुहेरे सै। कहने लगी, हे प्राणनाथ, इसके गले में बड़े बड़े काले नाग फुंकार रहे हैं, मेरी बेटी ये सब कैसे देखेगी? ये तो अभी उम्र की बहुत छोटी है। कैसे? उसके गल में सरप गुहेरे सै, उठ देखेगी रोज सवेरे सै, इसकी लिकड़, इसकी लिकड़ जागी जान,